नमस्कार, स्वागत बा राहुल संकीर्तन के लिखल जोक पाठ के एह वीडियो में जौना का हमनी के प्रश्न अभ्यास कइल जी। तो पहले हमनी के बहुविकल्पी यानी वस्तुनिष्ठ प्रश्न देख लिहल जाओ। तो पहला क्वेश्चन बा जोक के रचनाकार के हवे, तो एकर उत्तर हो जाई राहुल संकीर्तन। दूसरा बा जोक के रचना कब भइल, तो एकर रचना 1942 ईस्वी में भइल रहे। जोक में कई गो पात्र बाणे, तो एकर उत्तर हुई 3 गो। जोक के मुख्य पात्र के हवे, तो नोहर राउत जौन के मुख्य पात्र हवन, ई मुखिया रहन, याद रखे के बा, पहले ही एकरा के बता देले बनी। तो 5वां नंबर क्वेश्चन बा जमींदार के पटवारी के रहे, तो शीतल लाल। ई हो गई 5 गो वस्तुनिष्ठ प्रश्न। अब हमनी के अति लघु उत्तरीय प्रश्न देखल जाओ। तो पहला क्वेश्चन बा ए पाठ में जोक केकरा के कहल गइल बा, तो ए पाठ में जोक जमींदार और तरह से शोषण करे वाले और परेशान करे वाले के कहल गइल बा। दूसरा बाटे कौन बात के फिक्र किसान के परेशान कइले बा, तो एकर उत्तर हो जाई किसान के अपना जिए खाए के चिंता में परेशान बाड़े, काहे से कि जमींदार के टैक्स देला के बाद वो लोग के कुछ ना बचत रहे। ठीक है। तीसरा नंबर क्वेश्चन बा के आदमी के देह में कितना खून होखेला, तो आदमी के देह में 9 सेर खून होला ऐसन अनुमान लगावल बा। ठीक है। जमींदार लोग कैसे आदमी के शोषण करत रहे, तो जमींदार लोग तरह तरह के कर वसूली, बेगारी और ज्यादा ब्याज पर पैसा दे के आदमी के शोषण करत रहे। और तब ई हो गई अति लघु उत्तरीय प्रश्न। अब हमनी के लघु उत्तरीय प्रश्न देखल जाओ। तो लघु उत्तरीय प्रश्न में बा पहला नाटक कला के दृष्टि से जोक के परीक्षण करी। तो नाटक कला के दृष्टि से जोक के परीक्षण कइला पर ई निष्कर्ष साबित होता कि ई नाटक रंगमंच के अनुकूल नइखे, काहे से कि नाटक के अधिकांश हिस्सा बतियावे में बीतता, जवना बातचीत तो विचारोत्तेजक बा, बाकी नाटकीयता में कमी लौकता। ये सब कारण से दर्शक में ऊब पैदा हुई। हाँ, ऐसे कि ये में खाली बात एक ही जगह के सीन दिखावल गइल बा, खाली बातचीत में समय के व्यतीत कइल गइल बा। यही से आदमी एह नाटक के ना देखी चाहे पसंद करी, लेकिन एमे जौन बात बातन विचार करे जोग बातन बढ़िया बा, लेकिन आदमी एक जगह के सीन देख के ऊब हो जाए। तो ई बात सही बा। दूसरा क्वेश्चन बा कि राहुल संकीर्तन भोजपुरी सेवा में प्रकाश डाली। तो राहुल संकीर्तन भोजपुरी सेवा में बढ़न भूमिका अदा कईनी। यहाँ के भोजपुरी के महान उन्नायक रही भा, यहाँ के ए भाषा के आगे बढ़ावे में आगे रहत रहनी। वहाँ के भोजपुरी में साहित्य सृजन कइला के संगे संगे भोजपुरी सम्मेलन में जुड़ल रहनी। तो यो गई लास्ट क्वेश्चन बाटे तीसरा नंबर की आज़ादी का पहले अपना देश के सामाजिक स्थिति कैसन रहे, ए पर एगो अनुच्छेद लिखी। एकर उत्तर हो जाई कि समाज में कुछ लोग धनी, शिक्षित, स्वास्थ्य ई सब वैभव में उच्च स्तर पर होखेला, यानी कुछ लोग अमीर होला, केहू लोग पढ़ल लिखल होला, केहू स्वस्थ होला, ये सब में मने आगे रहेला, लेकिन कुछ लोग गरीब, अनपढ़ और निचला जाति के होला। ये सब अंतर सामाजिक विषमता होला, यानी यही सब के सामाजिक विषमता कहल जाला। आज़ादी के पहले अपना देश में यह स्थिति रहे। ठीक है। पाठ के आधार पर कहल जा सकेला कि जमींदारन के माध्यम से अंग्रेज किसान मजदूर के शोषण करत रहले सन। तो ये हो गई लघु उत्तरीय के प्रश्न के पूरा आंसर। ए पाठ के बस इतना ही क्वेश्चन आंसर रहला। देश के कौना कौना जिला में भोजपुरी बोलल जाला, वो जिला के नाम, कुल जनसंख्या कुल क्षेत्रफल के पता लगाई। एकर पता लगा के कमेंट करे के बा ईमानदारी से। धन्यवाद।